अस्सलाम वालेकुम दोस्तों। सिंध जे सुहिणे शाइर सरवाण सिंधीअ जो नज़म दोस्तनि जे नाम। बारिशनि सां इश्क पंहिंजो हो कॾहिं, हाणे तोखे ॿोॾ छाले थी लॻे। बारिशनि सां इश्क पंहिंजो हो कॾहिं, हाणे तोखे ॿोॾ छाले थी लॻे। यादि नाहे घर अॻियां रांदियूं रहण, कोॾ मेड़ण, पेर तिरकण ऐं खिलण। हाणे खिड़कीअ मां ॾिसूं था वॾ फुड़ा, हाणे पंहिंजो साह थो मुठ में रहे। अॻु त पंहिंजूं काग़ज़ी ॿेड़ियूं हुयूं, अॻु त पंहिंजा वहकरा हूंदा हुया। हाणे पंहिंजी का नदी नाहे रही, हाणे पंहिंजो ॻोठ जो नाहे रहियो। हाणे पंहिंजा कोन था कपिड़ा पुसनि, हाणे पंहिंजा नेण था आला थियनि। हाणे पंहिंजी दिलि नफ़े नुक़सान जा रोज़ लेखा पाण सां वेठी करे।